कि बाप तो हरियल बेला रे बउआ कि सब धन दे तो लुटाई रे बाप तो हरियल बेला रे बउआ कि सब धन दे तो लुटाई रे बउआ सब धन दे तो लुटाई रे सब धन दे तो लुटाई रे बउआ सब धन दे तो लुटाई रे हम कहलियो अनानी के नैला अनानी गाल फूल तोरे कि सबसे बढ़िया दादी के ये दादी के सिलाई तोरे सबसे बढ़िया दादी के ये दादी के सिलाई तोरे बाप तो हरियल बेला रे बउआ और राकेश रोशन भैया कहे के मिलाई था जे 2 मिनट में सांसद जी से हो एवरे हाल छै तो इस पहले हम कुछ सुना दी सबसे बढ़िया दीदी सब बढ़िया दीदी दीदी सब काज कर रे बाप तो हरियल बेला रे बउआ
और ये में कहबे कि बउआ दुलरवा रे तोरा चनौवा सब दिन में हो जाए बउआ सुनर का रे तोरा मटनवा सब दिन में हो जाए बउआ दुलरवा रे तोरा मटनवा सब दिन में हो जाए बउआ सुनर का रे तोरा मटनवा सब दिन में हो जाए। गमछा दिलिए सजाए के कि तैयो हजमा नहीं माने अल्लाह जे तो मौसी भगाए